उतका उतका नाखी अरे कहाँ रह गया रबड़ खाद नहीं देखा चबावा ताने। अरे साला पात के बहाने खोखी तक लगा जैसे अरे छोड़ा छोड़ा सब भाई बात छोड़ा। अरे कौन खाइबा बाहुबली भीम। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ए भाई का हवे तनी हमनियो के दे। रजनीगंधा। अच्छा रजनीगंधा तोनी के दादा बाबू एक नाम सुन ले होयन। रजनीगंधा एगो हीरो बा। उ रजनीकांत हीरो बा। रजनीकांत ई रजनीगंधा ह। अच्छा खइबे आ पूरा शरीर में आग ले से दिही। तुमसे दे दे तो दे दे फ्री में का बता। अच्छा एकर दाम तोरा पता बा? हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल। 20 रुपया 20 रुपया सरवा खइला लोग 5 रुपया ला गुटका। हे प्रभु एकर दाम अगर ते सुनबे नु अच्छा तोरा पैर बिसा जमीन खसक गई। अरे 20 ना हुई 50 हुई। ओही नु बटिया कहते ने करते खाली दाम सुनबे नु जमीन खा ले अते अंदर। ये ई कौन जादूगर भाई वो? लेकिन हम का खासियत बनी एकरा में खासियत हटना बाकी कहबे मत। एकरा में जंटर का डालल बा। एकरा में डालल बटुए पान मसाला हटुए। एकरा में डालल बटु का कहला लाल लाल ना होला पतला पतला। अरे साला को नाम पढ़े के पड़ी हमरा। यही से कहल गइल बा कि अनपढ़ गंवार के एगो गुटके खियावो। रजनीगंधा तो के फ्री में कोनो देले तब अपना चेट से किन ले बानी रुपया लगा के। अच्छा रुपया लगा के जंटर कटना कावेला। जंटर कटना कावेला हैं कितना क्या वाला छोड़ ना बताई। अच्छा। ना तो होनी के गांड फाड़ ली। 470 के होई। 499। साला ती तो एक दिन का हमारा तनख्वाह जी एक दिन के दिहाड़ी तोनी को हुई 499। साला 499 का अगर राशन ला दिए तो को दिन खाई जाएगी यार। अब राशन एकरा में मिले बेटे। राशन में ही मिली रे। ई बड़ा बड़ा आदमी खालन हमरा नहीं हो। अच्छा अभी जहाँ जहाँ जाता नहीं नू लेकिन के गांड फाट जाता। छोड़ तोनी के तो फाट देनी अब दूसरा के फाट। सुन ये पेट भरे रखी है ये इतना महंगा। सुन का कहते रे हमनियो के चिखा देना कैसा लागेला हाँ भाई कि खा दे तोहनी के मुंहे लाग जाई ओकरा बाद तोहनी के सब प्रॉपर्टी बेचे के पड़ जाई। ई खाली खाए खाती तो हमने खातिर कौन गुटका सर गोल्ड तिरंगा आ हेकरा खाती बनल बा मुस्ताफा। चल ठीक बटुआ आओ लोगन के हम गाड़ फाड़ी जाता। नड़ा गाड़ी यार साला। तो ऐसा आदमी दे तो चुने नहीं लगी